नारायण अखिल गुरु भगवन् नमस्ते सर्वत्र गोविंद नाम संकीर्तनम गोविंद गोविंद सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रीमन्नारायणीयम 91வது दशकम भक्तिயின் மேன்மை. श्रीकृष्णत्वत्पदोपासनम् अभयतमं बद्धमित्यार्थदृष्टेः मर्त्यस्यार्थस्य मन्ये व्यपसरति भयं येन सर्वात्मनैव यत्तावत्त्वत्प्रणीतान् इह भजनविधीन् आस्थितो मोहमार्गे धावन्नप्यावृताक्षः स्खलति न कुहचिद्देवदेवाखिलात्मन् भूमन् कायेन वाचा मुहुरपि मनसा त्वद्बलप्रेरितात्मा यद्यत् कुर्वे समस्तं तदिह परतरे त्वय्यसौ अर्पयामि. जात्यापि ह्यश्वपाकः त्वयि निहितमनः कर्मवागीन्द्रियार्थप्राणो विश्वं पुनीते न तु विमुखमनाः त्वत्पदाद्विप्रवर्यः. भीतिर्नाम द्वितीयाद् भवति ननु मनः कल्पितं च द्वितीयं तेनैक्याप्यासशीलो हृदयमिह यथा शक्तिबुद्ध्या निरुन्ध्यां माया विद्धेतु तस्मिन् पुनरपि न तथा भाति मायाधिनाथं तं त्वां भक्त्या महत्या सततमनुभजन् ईशभीतिं विजह्यां. भक्तेरुत्पत्तिवृद्धि तव चरणजुषां सङ्गमेनैव पुंसाम् आसाधे पुण्यभाजां श्रिय इव जगति श्रीमतां सङ्गमेन तत्सङ्गो देवभूयान् मम खलु सततं तन्मुखाद् उन्मिषद्भिः त्वन्माहात्म्यप्रकारैः भवति च सुदृढा भक्तिरुद्धूतपापा. श्रेयो मार्गेषु भक्तादधिकबहुमतिः जन्मकर्माणि भूयो गायन् क्षेमाणि नामान् अपि तदुभयतः प्रधृतं प्रधृतात्मा उद्यद्धासः कदाचित् कुहचिदपि रुधन् क्वापि गर्जन् प्रगायन् उन्मादीव प्रनृत्यन् अयि कुरु करुणां लोकबाह्यश्चरेयम्. भूतान्येतानि भूतात्मकमपि सकलं पक्षिमत्स्यान् मृगादीन् मर्त्यान् मित्राणि शत्रूनपि यमितमतिस्त्वन्मयान्यानमानि. त्वत्सेवायां हि सिद्ध्येन् मम तव कृपया भक्तिदार्ढ्यं विरागः त्वत्तत्त्वस्यावबोधोऽपि च भुवनपते यत्नभेदं विनैव नो मुह्यन् क्षुदृढाध्यैः भवसरणिभवैः त्वन्निलीनाशयत्वात् चिन्ता सातत्यशाली निमिषलवमपि त्वत्पदादत्प्रकम्पः. इष्टानिष्टेषु तुष्टि व्यसनविरहितो मायिकत्वावबोधात् द्योत्स्नाभित्वन्न केन्तः अधिकशिशिरितेनात्मना सञ्चरेयं. भूतेष्वेषु त्वदैक्य स्मृतिसमधिगतौ नाधिकारोऽधुना चेत् त्वत्प्रेम त्वत्कमैत्री जडमतिषु कृपा द्विट्सु भूयादुपेक्षा. अर्चायां वा समर्चा कुतुकमुरुतर श्रद्धया वर्धतां मे त्वत्संसेवी तथापि धृतमुपलभते भक्तलोकोत्तमत्वम्. आवृत्य त्वत्स्वरूपं क्षितिजलमरुदाध्यात्मना विक्षिपन्ति जीवान् भूयिष्ठकर्मावलिविवशगतीन् दुःखजाले क्षिपन्ति. त्वन्मायामाभिभून्मां मयि भुवनपते कल्पते त्वत्प्रशान्त्यै त्वत्पादे भक्तिरेवेत् अवददयि विभो सिद्धयोगी प्रबुद्धः. दुःखान्यालोक्य जन्तुष्वलमुदितविवेकोऽहमाचार्यवर्यात् लब्ध्वा त्वद्रूपतत्त्वं गुणचरितकथाद्युद्भवद्भक्तिभूमां. मायामेनां तरित्वा परमसुखमये त्वत्पदे मोदिताहे तस्यायां पूर्वरङ्गः पवनपुरपते नाशयाशेषरोगान्. नारायण अखिल गुरु भगवन् नमस्ते सर्वत्र गोविंद नाम संकीर्तनम गोविंद गोविंद.